ਹੈਲੋ ਗਾਇਸ, ਵੈਲਕਮ ਬੈਕ। ਤੋ ਕਿੱਦਾਂ ਦੇ ਹਾਲ ਚਾਲ ਸਾਡੇ ਵੀਰੋ ਦੇ। ਅਸੀਂ ਆ ਗਏ ਨੇ ਆਪਣੇ ਫਾਰਮ 'ਤੇ। ਆ ਵੇਖੋ ਸਾਡੇ ਕੋਲ ਹੈਗਾ ਮਹਿੰਗਾ ਆਪਣਾ ਨਿਊ ਜਨਰੇਸ਼ਨ। ਅਸੀਂ ਸਟਾਰਟ ਕਰਨ ਲੱਗੇ ਹਾਂ ਹੁਣ। ਆ ਵੇਖੋ ਜੀ, ਚਲੋ ਜੀ ਚਲੋ ਜੀ, ਛੇਤੀ ਛੇਤੀ ਚੱਲੀਏ ਹੁਣ ਖੇਤ 'ਤੇ ਚੱਲੀਏ। ਖੇਤ 'ਤੇ ਜਾਣਾ ਸੀ। ਆ ਲਓ ਜੀ, ਚੱਲਦਾ ਪਿਆ ਸਾਡਾ ਕਲਟੀਵੇਟਰ। ਅੱਜ ਫਿਰ ਖੇਤ 'ਤੇ ਲਾਉਣਾ ਆ। ਅਸੀਂ ਖੇਤ 'ਤੇ ਲਾਵਾਂਗੇ ਹੁਣ, ਖੇਤ ਨੂੰ ਬਾਉਣਾ ਆ। ਛੇਤੀ ਛੇਤੀ ਅਸੀਂ ਚੱਲਦੇ ਹਾਂ, ਸਪੀਡ ਵਧਾ ਕੇ ਚੱਲਦੇ ਹਾਂ। ਸਪੀਡ ਆ ਲਓ ਜੀ, ਤੀਸਰਾ ਵੀ ਫੇਰ 'ਚ ਰੱਖਤਾ ਹੁਣ। ਅਰੇ ਖੇਤਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾਣ ਲੱਗਿਆ ਵਾ ਉਹ ਟਰੈਕਟਰ। ਉਹ ਕਿੱਥੇ, ਉਹ ਕਿੱਥੇ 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 ਉਹ ਇਹਦੇ ਹਾਲਾਤ ਖ਼ਰਾਬ ਆ ਟਰੈਕਟਰ ਦੇ ਨਾ। ਆ ਵਿਚਾਰਾ ਸਹੀ ਕਰਵਾਉਣਾ ਪੈਣਾ ਆ। ਪੈਸੇ ਨਹੀਂ ਹੈ ਨਾ ਸਾਡੇ ਕੋਲ, पैसे चाहिए हैं। पंछी पंछी आ जाते हैं ना, कुत्ता कुत्ता आ जाता है रास्ते में तो बजाना पड़ता है। और हम इसलिए दे रहे हैं। मुसाफिर जाने वाले नहीं फिर आने वाले, चलो एक दूसरे को करें रब के हवाले। तो हमारा ट्रैक्टर काम करना स्टार्ट कर दिया हमारे ट्रैक्टर ने। स्वराज की छतरी लाई भी है असी। धूप पैंदी है ना खेतों के विच, तो छतरी भी लानी पैनी है ट्रैक्टर ते भाई। हाँ वेखो इदां वजदा रोटावेटर खेत दे विच, इदां वजाना पैना है। हाँ लो खेत में इदां पाना है, बिल्कुल क्लीयर कर देना। ये असी लाने धान की पोर लानी है, चावल पाने हैं। चावल जोड़े पाने हैं वो बिल्कुल तकड़े होने हैं, बिल्कुल बरीक महीन हो जाएगी मिट्टी। ये असी गेर करा गेर। असी ट्रैक्टर उधर लाना है जिधर वो लाल का निशान है ना, उधर जाना असी। आ लो जी, अज साढ़े को नहीं हैगी, ईद गई भी है नहान पीन। सफाई सफाई करनी है शरीर की, मेल मूल कड्डूगी आओगी उरे साढ़े को। आ लो जी, आओ देखो ट्रैक्टर साढ़ा लगा पाया काम तो। चल भाई चल हम करते भी रे, छेती करते हूँ कितना टाइम लगू। आ लो जी आ लो जी आ लो जी, ट्रैक्टर साढ़ा लिफ्टा हैगी हाँ बैठ हैगी साढ़े ट्रैक्टर के। ऐसी शाम हो गई है, ट्रैक्टर में करते हैं खड़ा। आराम करने का वक्त हो गया।